जइसे कि आप सब लइकन मन जानत हा कि आज 26 जनवरी आय। मैं का बताऊं, ये पूरा पकाऊ पकाऊ डोकरा गुरुजी मन ला ना माइक दे देथे, त भाषण का पेले जाथे, पेले जाथे, समझ में नहीं आय। आज 26 जनवरी आय, 26 जनवरी आय। अरे सुन तो डारेन दादा, आगे बढ़िया। तैं सही कहत हस रे कलुआ, एक एक घंटे तक तो एक एक जने मन भाषण देथे, त हमन के कार्यक्रम के का होही? हमन लास्ट में फेंकाबो साले का, पूरा संझा हो जाही तब। मोर मन ह तो लड्डू कोती लगे हे, कब कार्यक्रम खतम होतिस त लड्डू बटातिस त मैं खातेंव कहिके। साले का अभी देखत हंव त माछी मन लड्डू म भरे पड़े हे। ए कार्यक्रम के खतम होत तक ले तो लड्डू ल माछी मन खा डारही, त हमन बर का बांचही? अरे भिंदोल, चंदुआ गुरुजी करा तैं पूछ तो रे, हमन के कार्यक्रम ल कतका टाइम करवाही, नहीं तो हमन जात हन, घर जाबो। हगा, हगा, चंदुआ गुरुजी, हमन के कार्यक्रम कतका टाइम होही, जल्दी बता, नहीं तो हमन घर जाबो फिर। होही बेटा होही, तुमन के कार्यक्रम, तुमन काबर घबरावत हव रे? पहला इनाम तो मैं तुहिच मन ल देवाहूं, ए नेता मन के थोड़ा भाषणबाजी मन ल होन देवा ना। गुरुजी, ए नेता मन के भाषण होत होत तो हमन नरिया जाबो, तो कार्यक्रम का खाक देबो? इसलहा म तो हमन भूख म टटक जाबो गुरुजी। बिहान ले हमन भूखन लागन आय रहिथन, चल रे 26 जनवरी हे कहिके। चल ठीक हे कलुआ बेटा, हमन सब चीज का ध्यान देबो, तुमन के समय का भी ध्यान देबो। चलो ठीक हे, चल बेटा भिंदोल बैठ तो तैं अपन जगह म। हाँ गुरुजी, बैठत हंव। 26 जनवरी के ए पावन पर्व म हमर ग्राम पंचायत के सरपंच खून चूसक राम दोगला मुख्य अतिथि के रूप म पधारे हुए हे। ओकर स्वागत के लिए हमर स्कूल के होनहार लइका खरखेसवा सरगमुत्ता ला मैं बुलाना चाहत हंव कि ओहा आवय अउ सरपंच महोदय ला पुष्पहार से स्वागत करय। गुरुजी, मैं सरपंच के स्वागत नहीं कर सकंव, भले आने कोई के कहिबे त मैं कर दूहूं। काहे बेटा खरखेसवा, काबर नहीं करच? बन्ने गुरुजी, मोर मन। हमर गांव के नाली म तिरवा सिगबिग सिगबिग करत हे, बिलबिलावत हे, तभो सरपंच के आंखी ह नहीं दिखय। हमन के गांव ह एतका सुग्घर रहिस, लेकिन एकर सरपंची म पूरा नरक बन गए हे। तैं ठीक कहत हस बेटा, लेकिन का करबे, ओला तो हमन मुख्य अतिथि के रूप म बुलाए हन, तो ओकर इज्जत तो करे बर लागबेच करही। मैं ह नहीं कर सकंव गुरुजी, भले तैं कहिबे अउ जोर देबे, त मैं ह ना चप्पल के माला पहिरा सकत हंव। ले चल ठीक हे बेटा, तैं बैठ, मैं कलुआ ला बुला लेथंव। बेटा कलुआ, तैं आजा अउ सरपंच महोदय के पुष्पहार से स्वागत कर। गुरुजी, महूं नहीं पहिरा सकंव। काहे? तोर का बिगाड़ डारे हे सरपंच ह? मोर तो पूरा टॉयलेटे ला खा दिए हे। ये का उल्टा सीधा बोलथस रे कलुआ? गुरुजी, मैं फालतू के बकवास नहीं करंव, काबर मैं बकवास करना भी नहीं चाहंव, लेकिन मैं ईमान धर्म से कहत हंव, मोर पूरा शौचालय के पैसा ला सरपंच, पंच, सचिव अउ रोजगार सहायक मिलके खा डरे हे। बेचारा मोदी ह मर मर के सब कोती हगनी खोली बनवाथे, अउ ए सारा मन सबके पैसा ला खावत हे। ले ठीक हे कलुआ बेटा, तोरो दुख पीरा ला मैं समझ सकत हंव, ले जाके बैठ। तो अभी तुमन टॉयलेट फिर कामा जाथा रे? हमन अपन पैसा म टॉयलेट बनवाए हन ना गुरुजी घर म, लेकिन फिर भी मैं टॉयलेट म हगे बर नहीं जांव गुरुजी। मोला सरपंच करा गुस्सा उतारना हे, मैं ओकरे खेत म जाथंव। ले बैठ बेटा बैठ, चल ठीक हे। बेटी रेमटी, तैं एती आ तो। बतावा गुरुजी, काय होगे? तोरो समस्या होही कुछु, तहूं बता डर। नहीं गुरुजी, मोर कुछु समस्या नहीं हे, काबर के वो दोगला सरपंच मोरे बाबू हरे। ये तो बड़ा दुख के बात हे बेटी, चल तहूं बैठ। चलो ठीक हे लइकन होवा, समय के अभाव ला देखते हुए तुमन के कार्यक्रम ला हमन जल्दी करा देथन। तो ये बतावा, सबसे पहली तुमन के नाटक के पूरा तैयारी हो गए हे? तव गा, एक हफ्ता पहली के हमन के नाटक के तैयारी हो गए हे। तो तुमन के नाटक म मैडम के किरदार ला कोन निभाए हे रे बेटा खरखेसवा? अब सरपंच के बेटी के रहत ले हमन मैडम दूसर ला थोड़ी बनाबो गुरुजी, रेमटी ला बनाए हन। सब बढ़िया हे, चलो ठीक हे, अपन नाटक के प्रस्तुति देवा जल्दी जल्दी। रेमटी, चल उठो, तैं मैडम बने हच, तो अपन किरदार ला निभा। हाँ, ठीक हे। Good morning madam. Good morning. चलो बच्चों, सबसे पहली सबके सब हाजिरी बोलिहा। खरखेसवा। मुर्राई भाजी मैडम। कलुआ। पताल के झोझो मैडम। भिंदोल। कुकरी पोटी मैडम। उलट पखिया। आलू भांटा हे मैडम। बेटा कलुआ, चल खड़ा हो जा, अउ जेन प्रश्न मैं पूछत हंव, ओकर सही सही जवाब दे। हाँ दाई, होवत हंव मैं खड़ा। अबे साले कलुआ, दाई नहीं बोलना हे, मैडम बोलना हे। अरे हाँ यार, भुला गए रहेंव। बेटा कलुआ, तैं बड़े होके काय करबे? बड़े होके बर बिहाव करहूं मैडम। बहुत बढ़िया। चल तैं अब बता, बड़े होके काय बनबे तेला? कोनो आइटम गर्ल के डौका बनहूं। चल रे नालायक, उल्टा सीधा जवाब देथस। अरे बकलोलवा, मोर कहना ए हे कि आगे चल के तैं का हासिल करबे? अरे कहत तो हंव मैडम, आगे चल के डौकी हासिल करहूं कहिके। अब मैं तोला विस्तार से नहीं समझा सकंव मैडम। शाबाश। अब तैं बता, तोर दाई ददा ह तोर से का चाहत हे? पोता पोती चाहत हे मैडम। चुप रे, तोर जिंदगी के का मकसद हे? हम दो, हमारे दो, तीसरे के झमेला नहीं पालंव मैं मैडम, नहीं तो किडनी बेचे बर लाग जाही। शाबाश कलुआ, तैं जरूर तरक्की करबे। चल बैठ। अब तैं खड़ा हो जा रे खरखेसवा। ओ मैडम, होवत हंव खड़ा। ए दे हो गेंव मैडम खड़ा। लेवा पूछा, का पूछना चाहत हा तेला? तैं हा पानी म रहने वाला पांच जीव के नाम बता। देखो मैडम, इसनहा सरल वाला प्रश्न पूछ के ना, अइसनहा हुसियार लइका के बेइज्जती मत करवा। ले तो, पहिली इही प्रश्न के जवाब दे के तो बता। ले तो सुन, पानी म रहने वाला पांच जीव के नाम, पहला बेंगचा, दूसरा बेंगचा के डौकी बेंगचाइन, तीसरा बेंगचा के बाबू भिंदोल, चौथा बेंगचा के दाई मुतरी बेंगचा, अउ पांचवा बेंगचा के लइका डेमचुल।